आई उठ गया, उठ गया, उठ गया। आई बाबा गिर गया। आई उठाया। आई उठा लिया। उठाया। और हुरे लइका। आई सारिया, सारिया, सारिया। ए दाई, अभी तोला कइसे लगत बाबा? अभी नवा हाथ लगिस ते बने रुस रुस, रुस रुस लागत हे। एल के गिरा ले हव, एलहन के बेलहन गोठियात हे। कस या, सियान आदमी गिर गे, अइसे कहिके उचावत हवन त कइसे किथे या? का या? आई ते कहाँ जात हस बाबा? मैं हा पटाए बर जात हूँ, पटाए बर। एमन मोर हाथ धो के पीछू च पड़ गे। कइसे किथे महाप्रसाद? कोन जगह या? आई त पटा कइसे करबे बाबा? अइसे निकाल हूँ वो, निकाल हूँ अइसे। एक ठन अकल नहीं हे टूरी ला। आई त निकाल के कइसे करबे बाबा? अइसे लेना देना करहूँ वो, लेना। आई अइसन बुता ल कब ले करत हस बाबा? ए दे, एक खाता खुले हे तब ले देख, ए दे, ए दे, देख, ए। पाँच हजार महाप्रसाद बैंक जाथे या पइसा पटाए बर। त ओइसने नहीं बतातीस या? आई एकर उमर हो गे 60, आई एकर बुध हो गे नास। ले, उमर है 60, मुझे कोई टोक नहीं सकता। उमर है 60, मुझे कोई टोक नहीं सकता, प्यार करने से कोई रोक नहीं सकता। अरे कौन कहता है बुढ़े इश्क नहीं करते? हम कहते हैं। अरे कौन कहता है बुढ़े इश्क नहीं करते? हम बुढ़े तो इश्क करते हैं, पर हम पर शक कोई नहीं करते। आई गाड़ी पुराना हे बाबा, देख के चलाए कर। गाड़ी पुराना है, एवरेज कितना है मालूम है? बात करते। चल महाप्रसाद, समय होती कॉलेज। चलिए। पढ़ के बाद चलेगा। ले, देखे आजकल के टूरी मन के गोठ ला। अब मैं कहि देहूं त रिसा जही। हैं? छोकरा मन से बात नहीं बनी त डोकरा लाइन मारना चालू कर दे। बस, अइसने कहि देबे त कई झन ला बेकार लगही। तेकर ले हटा न, छोड़ न रे भाई। जाओ घर डहा देखत होही माई पीला। अरे, माई पीला कहूँ तहू गड़बड़ हो जाही। काबर? हमर घर दुए झन हन, माई पीला कबे त दाई, ददा, काकी, कका, भैया, भौजी, लोग लइका, किलिर कालर रथे, तब माई पीला कबे त बनही। हमर घर दुए झन, एक झन मैं, एक झन मोर बेटा। जेकर जेकर एक झन लइका हे, ते मोर दुख ला समझ सकथे। काबर? एक झन लइका होगे तहन अइसे धुकुर पुकुर लागत रथे, भगवान मोर लइका ल कोई रोवातिस झन, कोई मारतिस झन, कोई ढकेलतिस झन। कभू कभू त अइसनो लागथे, ए दे परोसी में बिहाव करत हे, तहन भगवान मोरो बेटा रब ले बाढ़ जतिस, तहन महू बिहाव कर लेतेंव, बहू खोज डरतेंव, नाती आ जतिस, आदि आदि इत्यादि। अइसे लागत रथे धुकुर पुकुर। उही भोरहा भोरहा में बिहाव कर परेंव, नान नान रिहिस लइका नी जाने। हव, काली समधी ल सपड़ाएंव छुरिया में। एक भाखा केहेंव, देख समधी महाराज, अरे मैं तुम्हरे घर डहा अवइया रेहेंव भई, भेंट होगे, बने होगे। काबर? नान नान लइका मन रिहिस हे, बिहाव कर परेन। अब ए दे लइका मन जाने सुने के लइक होगे, गौना ल करा लेतेन रे भई, अब अपन अपन घर में कमातिन खातिन राज करतिन कहिके कहत रेहेंव। पर कइसे करबे, समधी सजन के गोठ हे, घर में बइठ के गोठियाबे त अउरे होही, रस्ता बाट के अउरे होही, नी बने रस्ता बाट के। तेकर ले जाओ, घरे में जा गोठियाबो दुनों समधी। ये कइसन दिन मान गा भैया मोर। ये कइसन दिन मान गा भैया मोर। बाप रे, बड़े घर के चकाचौंध ह अउरेच रथे गा। ए, समधी पारा कोन हो? कोन अछि? अरे, मैं हरंव समधी महाराज। अरे, वाह, समधी जोहार ले। जोहार ले, जोहार ले, जोहार ले, जोहार ले। बइठो महाराज, एकदम जल्दी बिहने ला आथो भाई। भाई, यार भाई, बइठे, बइठे, कइसे करूं? बइठो, बइठो, बइठो। हाँ। ये दे, भाई, एक दूसरा घर आबो जाबो नहीं। हाँ जी। भाई, एक दूसरा कर बइठबो उठबो नहीं। जी, जी। भाई, एक दूसरा सन गोठ बात नहीं करबो। हाँ जी। त समधी सजन कहाँ चलही? नहीं बने, समधी नहीं बने। नहीं चले। हाँ, हाँ। ये दे काली छुरिया म संघरे रहेन होटल में। अच्छा, चाय तो पियन बइठ के भाई। ये दे, त हाँ। एक भाखा केहे रहेंव। का बात ला समधी? उही दे गा, लइका मन के गोठ। अच्छा, हाँ। नोनी के बारे में गोठिया रहे हो का? ये दे, ठउका सुरता करे। एक ठन बात महूं बोले रहेंव समधी। नहीं, नहीं, केहे रहेव, केहे। केहे रहेव ना? हाँ, हाँ। देख समधी, लइका छोटे कुन रिहिस। रिहिस, रिहिस। तब के हम शादी ल करे हन। लइका अपन शादी ल नहीं जानत हे समधी। ये बोले रहेंव। नहीं, नहीं, बोले एक ठन बात अउ बोले रहेंव। लइका अभी तक के कॉलेज करे बर जातेच हे समधी। बने बात हे भाई, बने बात हे। अरे तुमन बिदा के नाम लेके हमर घर में मत आहू कहिके बोले रहेंव ना समधी। समधी महाराज। हाँ। लइका मन ह बिहाव ला नइ जाने। हाँ जी। काबर नान नान रहिस हे। नइ जाने। पर बिहाव ला तें ह जानत हस। अच्छा। बिहाव ला महूँ जानत हों। बिहाव ला ये बइठे हे ते समाज ह जानत हे। काबर? लइका मन नान नान रहिस हे। पाँव पाँव भांवर किंजारिन हे, नचवइन कुदवइन हे, मउर सौंपिन हे, हैं? अउ पंगत में बइठ के एक पतरी भात खाइन हे, काबर नइ जानही भई, हैं? ये समाज के बात करथस समधी। हाँ। अरे ये समाज से मोला कोई मतलब नहीं है जी, कोई मतलब नहीं है। हाँ, हाँ, हाँ। अइसन गोठ तुमला शोभा नइ आय समधी महाराज। अच्छा बोलत हों समधी। अइसन गोठ ला मत अच्छा बोलत हों। देखो समधी महाराज। का बात है? ये समाज ला मैं नइ जानों कथस। हाँ जी, कोई मतलब नहीं है। भले समाज ह तीन अक्षर के हे। कइसे? नाम ह बहुत छोटे हे समधी महाराज, हाँ। पर समाज के काम ह बहुत बड़े हे। कइसे? तीन अक्षर के नाम हे समाज। स मने समझना, म मने मानना, ज मने जानना। ओला कथे समाज, अउ ते समाज ला नइ जानों कही? हाँ जी, नइ जानों। अरे सियान। काय? अरे काकर से गोठाथस, मैं भीतरी सुनत हों। भीतरी डहरी? हाँ। पटेल समधी आए हे वो। पटेल समधी आए? तब? अई, त ये का बना हे वो? जेवर बर आए हँव वो, जेवर बर, जेवर बर। त यहू ल जेवर लगथे वो? अब तुम्हर चरित्र ला देख के चालू करे। भई, समधी सजन घर काबर रही जाही आदमी का? अइलहन के बेलहन गोठियाथे। अई त हमर घर मंडल ह बताइस ते बात ह तो नइ सुनाइस हे। वहाँ कहाँ सुनही, ओमे टावर नइ रहे, मंडल के not reachable रथे, not reachable. हाँ, टावर वाले, बने तो नाक ला ऊंच करके केहे रहे हो काय? आओ, केहे रहे। हाँ, केहे रहे। एक झन तो लइका मंडल बने पढ़ाबे लिखाबे, एक झन मोरो लइका महूँ बने पढ़ाहूँ लिखाहूँ। अइसे कहि केहे रहे ना? आओ, केहे रहे। हाँ, पटेल ह केहे हे दई, अइसे कहि के हमर लइका ल हमार ले पढ़ातेच हन अउ पढ़तेच हे, अपन लइका ला कतिक ला पढ़ाइस हे, का नइ पढ़ाइस हे, रात दिन भैंसा चराए बर भेजत हे। अब ये दफला हमार घर बेटी मांग लो हे। तुम्हर बेटी ल तुम पढ़ावत हो, हमरो बेटा ल हम पढ़ात रहेन, ए दे हमर पटेलिन ह मर गे, अउ तुम नी मरो तेला हम का करबो? तेकर ले तिही नी मर जा रते। एला कथे महिला, महिला में बड़े मात्रा ला, महिला। हाँ? म मने मर्यादा, ह मने हिम्मत, ल मने लज्जा। न एकर कर हिम्मत नइ हे, न लाज नइ हे, न शरम नइ हे। हैं? सियान ला तरी डहा खुसेर दे हे, अउ अपन मरखंडा भैंसी बोरवा के मोर कर खुसेर दे तरी ऊपर। तोर का लाज शरम नइ हे, तेकर सेती बताए के बावजूद ए घर में आहस, हैं? ओ हमर लइका ए, हम कोन ला देबो, अउ कोन ला नइ देबो, तेला हम ह जानबो। त ते कोन होथस हमर घर बेटी मंगइया? वो तुम्हार बेटी ए, त वो मोर बहू ए, अउ मैं ओकर ससुर हों, ससुर। बोरा मत ससुर वाले, जे दिन में रिहिस ते दिन में बने पढ़ाहूँ लिखाहूँ केहे रे, बने नौकरी चाकरी में लगाहूँ केहे रे, तब हमर बेटी ल हम बिहाव करे रहेन। अब तो तोर लइका ह भैंसा चराय ल जात हे, हमर पढ़े लिखे बेटी ह का तोर बेटा के पीछू पीछू गोबर बिने ल जाही का? आओ, काबर नी बिनही? किसान के बेटी ए, किसान के बहू ए, गोबर बिनही, छेना थोपही, पेरा डोहारही, सब करही, काबर नी करही? भई, मोर कर गाय गरवा हे, मोर बेटा ह गरवा ल चरावत हे गा रात दिन। हैं? वो भैया कर गाड़ी हे, वो ह रात दिन गाड़ी ल चलावत हे। ये भैया कर माइक हे, वो ह माइक ला चलावत हे। मोर कर गाय गरवा हे, त तेहा चराबे का? भइगे, भइगे, जतिक जान के, हाँ, ततिक जान के तोरेच ला सुनात हों। का हमर घर में प्रवचन देना? नहीं, चढ़ोतरी बाहो निकालो, चरिहा, चरिहा। लेगहूँ जोर। चढ़ोतरी वाले, ये प्रवचन ते दूसरा जगह जाके सुना। हम तोला आज नी देन, न काली नी देन। ओहो, बड़ा गड़बड़ होगे गा। पंचक लगे होही का भगवान? समधी ह ढेरियात रहिसे, समधिन से बनी जाही कहत रहेंव, पर हाँ, समधिन तो बिल्कुल मरिया दिस। नहीं, नहीं, एकर से नहीं बने, समधिच कर जावन दे। ए, समधी महाराज। काय जी? अरे रे, अभी समधिन दुनों गोठियावत रहे। हाँ, सुनत रहेंव भाई। लइका मन के गोठ ला। हाँ, हाँ। त समधिन मन कथे, का बोलत रहिस? आज काली नहीं बने। अच्छा बोलत हे समधी। त परोन दिन बनही। निकल यार घर ला। निकल यहाँ से। बड़ा उटपुटान हे समधी रे भाई। भाई बिहाव हो हे त मैं गौना ल मांगत हों, हैं? जानो मानो करजा बाढ़ी मांगत हों, तइसे निकल यार कहिके धकिया के निकाल दिस। कोई बात नहीं समधी महाराज, अरे ते मोला तो धकिया के निकाल दे, अरे मोर करा त अइसे हीरा हे, तोर करा नानचुक खीरा नहीं हे। रहन दे, रहन दे, जा यहाँ से। कोई बात नहीं, आज समझ आइस मोला पढ़े लिखे के मतलब का होथे। मैं का समझंव, अड़हा आदमी, पढ़ई लिखई के मतलब ला जानेंव नहीं। टूरा पढ़त रिहिस तेला छोड़वा के मड़ा देंव मैं ह। नहीं, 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 जान दे घर। टूरा देखत होही, अतिक जान ले बाबूजी नियात नहीं हे कहिके। ले, अतिक जान ले टूरा के दऊ भर नहीं हे। एकरे बर मैं ह बार बार बरसथों, गरवा ढीले के जान रोज के बरसथों, बेटा देख, बेरा कुबेरा के ध्यान रखे कर, पर ए लइका हर नी माने गा, कभू नी माने। चाहे मोरे घर के रहय, चाहे काकरो घर के लइका, थोरके जाने सुने के लइक होइस, तहने चलही अपन मने के, नहीं माने सियान के बात ला, कभू नी धरे। ले, का भर्री खार डहा ले गे हे, कि वो डोंगरी डहा ले गे हे, कते डहा ले गे हे भाई? ए बसन! अरे बसन हस का बाबू रे? केते डहा जात हे गोल सेक में रे? कते डहा लारो में? आहे! अरे, अरे, अरे! मोर खेती खार मन भौरा नाचे, मोर खेती खार मन भौरा नाचे, काय बाबूजी, काबर अब्बड़ ते चिल्लात रथस सियान आदमी होके गा? का रे बाबू? हाँ। मैं गरवा ढीले जान तोर रोज के बरसथों बेटा। हाँ। देख, भूख पियास लागथे कि नहीं लागे, जंगल जंगल झाड़ी झाड़ी किंजरत रथस। हाँ बाबूजी। हैं? हाँ। पिल्हारी गाय मन हे, नान नान बछरू मन बेरेर बेरेर नरियावत रथे बाबू। नरियावत रथे बाबूजी। मोला बड़ा करलई लगथे बेटा। का होगे त बाबूजी? बसन देख बेटा। हाँ। ए दे तोर जहुरिया के ए दे बाबू मन ला देखथों। देखत हस बाबूजी। तोर जहुरिया के ए दे बेटी मन ला देखथों। हाँ। मोरो आत्मा कलपथे बाबू। काबर बाबूजी? सब अपन अपन पढ़ई लिखई ल पूरा करके कोई नौकरी वाले बन गे, कोई अधिकारी बन गे, कोई कर्मचारी बन गे बेटा। बन गे बाबूजी। अउ मैं अड़ानी आदमी ठहरे अंगठा बहादुर। हाँ। मैं पढ़ई लिखई के मतलब ला जानेंव नहीं। हाँ बाबूजी। एकाएक ते पढ़त रहे तेला बंद करा देंव बेटा। हाँ। त मैं सोचत रहेंव। का सोचत रहे? जिहाँ ले ते पढ़ई ला बंद करे हस। हाँ। उहिंचे ले ते अउ चालू करते का कहिके सोचत रहेंव बेटा। कइसे बात करथस बाबूजी? मैं पढ़त रहेंव, त ते का कहे, मैं गरीब आदमी हों रे, ते पढ़ई ला छोड़ दे। आज बइला भइसा गरवा चरा कहे, आज मैं बइला भइसा गरवा चरात हों, त ते पढ़े जाबे कथस, ते कहाँ बनही बाबूजी? बसन, बाबू देख, विद्या बिना कदर नहीं हे बेटा जीवन में। हाँ। विद्या बिना कदर नहीं हे, पढ़े लिखे के कोई उमर नहीं हे बेटा। उमर नहीं हे बाबूजी। चाहे तो आदमी सारी जीवन पढ़ सकथे। हाँ। बसन, जीवन में चार ठन सुख के होना बहुत जरूरी हे बेटा। का का बाबूजी? पहला सुख निरोगी काया। काया। दूसरा सुख ये घर के माया। माया। तीसरा सुख पतिव्रता नारी। नारी। और चौथा सुख पुत्र आज्ञाकारी। वाह बाबूजी। जेकर जीवन में ये चार ठन सुख होगे बेटा, हाँ बाबू। ओकर घर ह सरग बन जही बाबू। बन जाथे बाबूजी। ये बात ला ते हमेशा जीवन में गठिया लेबे बेटा। ले ठीक हे बाबूजी, ते मोला पढ़े बर जाए बर कथस बाबूजी, फेर गांव के स्कूल से त मैं फर्स्ट नंबर पास। वाह बेटा वाह, बहुत अच्छा काम करे बाबू। अब मैं रायपुर पढ़े बर जाहूं बाबूजी। ते रायपुर जाबे? हाँ बाबूजी। ते रायपुर नहीं बेटा, तोला जिहां तक जाना हे ते उहां तक जा। ये तोर बाप के जायदाद बिक जही तो कोई परवाह नहीं बेटा, जितना पैसा लगही मैं तोर पढ़े में कमी नहीं होन देंव बाबू। हाँ बाबूजी। ते जा। सुनत हस बाबूजी, आज तो मैं रायपुर पढ़े लिखे बर जाहूं बाबूजी, ना तो मैं आज माँ के ममता ल नहीं जानेंव बाबूजी, ना तो मोर भाई के दुलार ला नहीं जानेंव बाबूजी, ना तो मोर बहिनी के माया ला नहीं जानेंव बाबूजी। आज ते मोला पढ़े लिखे बर रायपुर भेजत हस बाबूजी, आज मैं पढ़े लिखे बर शहर जात हों बाबूजी। घर में ते एके झन रबे बाबूजी, फेर तोर देखभाल ला कोन कर सकथे बाबूजी? का कहि दे बेटा, ते का कहि दे बेटा? बाबू, ते का कहि दे बेटा? आज से 20 साल पहिली तोर महतारी तोला मोर कोरा में लाके मड़ा दिस बसन। हाँ बाबूजी। अब ये दुनिया से ते परलोक चले गे बेटा। हाँ। मैं माँ के ममता तो नहीं दे सकेंव बाबू। हाँ बाबूजी। पर करू ला मैं खाएंव, मीठ ला तोला खवाएंव। खवाए बाबूजी। अरे ये भुइयां में सोए, वो खटिया में तोला खवाएंव। माँ गई तो ममता गई, माँ गई तो ममता गई, पिता गया तो दुलार। दुलार। अरे भाई गया तो भरोसा गया और भौजाई गया तो प्यार। वाह बाबूजी। बसन। हाँ बाबूजी। ते मोर चिंता मत कर बेटा। हाँ। मैं अपन जिंदगी जी गेंव बसन। मैं काली के मरइया, मैं आज मर जाहूं, मोर जीवन के कोई परवाह नहीं बाबू। नहीं हे बाबूजी। एक आवाज लगाहूं बसन। हाँ। ये जयसिंह टोला गांव में कई ठन बसन मन मोर सेवा में आ जाही बाबू। हाँ बाबूजी। ते मोर चिंता मत कर बसन। हाँ बाबूजी। ते मोर चिंता मत कर बेटा। ले ठीक हे बाबूजी। ते जा। हाँ बाबूजी। जिनगी के रस्ता बेटा, खोदरा अउ डिपरा रे। देख सुन के पाँव ला मड़ाबे। देख सुन के पाँव ला मड़ाबे। बसन। हाँ बाबूजी। देख बेटा, लइका नान नान रथे, मिडिल अउ प्राइमरी स्कूल में रथे तो दाई ददा के नजर में आघू पीछू झूलत रथे बाबू। झूलत रथे बाबूजी। लइका बाढ़ जथे, हायर सेकेंडरी, हाई स्कूल अउ कॉलेज चले जाथे। हाँ। माँ बाप के नजर से दूर हो जथे बसन। दूर हो जथे बाबूजी। स्वयं के जिम्मेदारी संभाले लगथे बेटा। हाँ। आज ते मोर नजर से दूर होत हस बसन। हाँ बाबूजी। खुद के जिम्मेदारी से तोल चले लगही बेटा। हाँ। ये जिनगी के रद्दा में बड़ पिच्छल रथे बसन। कइसे बाबूजी? संभाल संभाल के पाँव ला रखबे बेटा, कहीं एक बार गोड़ पिछल दिही ते संवारत संवारत पूरा दिन बहा जथे बसन। बहा जथे मोर बाबूजी। मोर बात ला ध्यान में रखबे बेटा। ले ठीक हे बाबूजी, मैं जात हूँ बाबूजी। जा बसन जा। माटी ला छोड़ के जान जाना। माटी ला छोड़ के जान जाना। माटी ला छोड़ के तैं हा जावत हावस रे बेटा, लहुट के जल्दी आना। हाँ, हाँ रे नाना, लहुट के जल्दी आना। इही माटी म रे बेटा, खेले कूदे हस बाबू। माटी के कर्जा चुकाना। हाँ, हाँ रे लाला, माटी के कर्जा चुकाना। हो, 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 हो। ए दे, काली तहसीलदार नहा गे रहेंव, छुरिया गे हों त तहसीलदार के बड़ बाबू एक ठन कागज ला धरा दिस, ए दे पटेल, गांव में दू चार झन सियान सकला के रहे रहू अइसे कहिके। काबर? मैं गांव के पटेल हूं। ए गांव में पटेली करत मोला 20 साल होगे, नकदी 20 साल। मोर रहते रहते गांव में चार झन सरपंच बदल गे, पर ये न्यायप्रिय पटेल अपन जगह म जस के तस खड़े हे। काबर? जे गांव के पटेल प्रमुख हे, जे गांव के सरपंच प्रमुख हे, जे गांव के कोटवार प्रमुख हे, जे गांव के बड़े-बड़े सियान मन प्रमुख हे, ओमन मजबूत रहिगे तो बड़े से बड़े केस ह जिहां के तिहां ठउर में माड़ जथे। घर के दुआर में नइ जाय, अउ दुआर के हजार में, अउ हजार के बजार में नइ जाय। बड़े से बड़े केस हो, जिहां के तिहां माड़ जथे। कोतवाल ल बलाय भेजेंव, कोतवाल ना जात हो, सरपंच घर डहर गे हे कहि दिस। तेकर ले जांव, सरपंच घर डहर चल देथंव, बइठ के अपन गोठिया लेबो। ये सरपंच बाबू हस जी, ये सरपंच। अरे कोन गा? अरे मैं हरों गा पटेल। वाह, जयराम पटेल, जयराम, जयराम। जयराम, जयराम, जयराम। अरे कइसे आना होथे पटेल? अरे का ला बताहूं सरपंच। कइसे? ये देख काली छुरिया चल दे रहेंव। अच्छा, अच्छा। त आ गे हंव भगवान कहीं खड़े खड़े कन तहसील डहर नहक गे हंव। हाँ। त बड़े बाबू ह कागज ल दिस एक ठन। हाँ, हाँ। त तहसीलदार साहब के दौरा हे पटेल, दू चार झन सियान मन सकला के रहू अइसे कहिके। अरे हमर गांव तहसीलदार साहब अवइया हे? हाँ, दौरा हे भाई। अच्छा, अच्छा। त कोतवाल ला बलाय भेजे हंव, त कोतवाल ला तुम्हर घर कोती गे हे कहि दिस। नहीं, आय रिहिसे कोतवाल आय के ला। आय रिहिसे, आय। अबे देखा हे, हमर चंद्रवंशी घर सट्ठी होत हे। हाँ, हाँ, होत हे, होत हे। त नाचा करवात हे, थोड़ा देख रेख करही कोटवार, कहिके बला के लेगिस ओला। ये गांव के सियान हे, आज लगथे। हाँ, सही बात हे। त दू चार झन सियान सकला के रबो त बनही। हाँ, हाँ। काबर ये दे पानी बादर में ओदरी के पानी में काकरो घर दुआर हो ओदर गे हे। सही बात हे। अउ ये दे फसल नुकसान घला होए हे। होए हे, होए हे। त उही सब देखे लही कि का कइसे करे लही ते दू चार झन सियान रबो त बनही। त कोटवार के बिना नइ जमे। त कोतवाल ल बलाते त बनतिस। ले ठीक, मैं कोटवार ल बलवा ले। बलवा। हाँ। हाँ देखो, मैं पारत हों तेल देखो। हे, नहीं सुनो, जेकर जादा लइका होही तेमन ऑपरेशन में जात जहू, अउ लइका अवई चालू रही। ओ! हाँ सुनो, हमारे गांव में मंदारू बेचना बनाना सख्त मना है। पीना चालू रही। ओ, पागल में। आय बाय, हाँका पारथस। का होगे? पिए खा हस का रे? नहीं, नी पिए हँव भगवान कसम। तो गांव में प्रतिबंध हे, तिहाँ पिए खाए बर मरत हे, झपात हे, अउ ते पियइया मन ला लाइसेंस देवत हस? नहीं। नहीं कथे हो, यहाँ का हाँका परई हे तोर? आय बाय। का? या। जय राम। जय राम, जय राम, जय राम, जय राम कोटवार। जय राम सरपंच। हे? जनमना तोरे घर के प्राइवेट सरपंच कहवइया हस। जय राम। जय राम। कस रे? हाँ। ये गांव में कइसे कइसे बुनियादी करे हस ते? वाह, त ते नी सुने सरपंच? अरे सुने हों तभे पूछत तोला। हम बढ़िया पारे हन। वाह, कइसे पारे हस? हैं? पहिली हाँका कइसे पारे हस? अरे भाई, जेकर जादा लोग लइका हे, हाँ, हाँ। तेमन ऑपरेशन में जात जही। बने बात हे। लइका वही चालू। वही दे। कस रे कोतवाल? हाँ। मैं तोला पूछथों। हाँ। तुम्हर घर कोतवालिन हवे। हाँ, हाँ। अउ एक बात के बात हे, ओकर ऑपरेशन हो गे। हाँ। अउ 2 साल में फेर नोनी बाबू। हे! अरे वइसन बात नो हे ना। त कइसन हे? मान लो बात। हाँ। अब कोन ला कहाँ, मान लो कोमल हे। हाँ। वो वीडियो शूटिंग करत ते। ते। हे नहीं? हाँ। अब एकर शादी ल पउर साल कर दे हन। हो गे। त एकरो ल बंद कर देबे। ए, ओकर ला बंद करबे त मार नी खाबे। त एकर ह चालू हे। ओसने कहे रे। त अउ दूसरइया हाँका ल कइसे पारे? अरे भाई, हमारे गांव में मंद दारू बेचना बनाना सख्त मना है। बिल्कुल सही बात है। पीना चालू। वही दे, वही दे, वही दे। मतलब, हाँ। कोई ककोड़ी ल पी के आगे, कोई गेंदा टोला ल पी के आगे। हाँ, हाँ। तेल ते का करबे, अउ मैं का करहूँ? नहीं, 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 बात तो सही हे। सही बोले कोतवाल। नहीं, हम सही सही बोलथन। मैं हा गांव के पटेल हूँ। हाँ। महूँ हा खोर गली में घूमत किंजरत फिरत देखथों। हाँ, हाँ। आजकल टूरा वाली मन हा। हाँ। कोई छुरिया ल पी के आ जाही, हाँ। कोई ओढ़ा कोकड़ी ल पी के आ जाही, हाँ। अउ वही त सोझ बाय रहय नहीं। नहीं रहय। ओकर सन झगड़ा लड़ाई, ओकर सन मार मार, ओकर कर झगड़ा लड़ाई। हाँ। ये सब बात गांव के हित के लिए अच्छा बात नहीं। नहीं, सरपंच, हाँ, हाँ। एकर लिए तुम नियम बनाए लगही। माने दंड रखो, दंड। हाँ। नहीं, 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 एकर बर नियम बनाए लगही। आज के बाद मैं गांव के पटेल, हाँ। मैं हा घोषणा करत हूँ। हाँ। सही बात हे। ए गांव के पटेल। पटेल, हाँ। आज घोसरत हे। अरे नियम बनात हों, नियम। अच्छा, नियम, नियम। नियम। हाँ, हाँ, बना। आज के बाद हाँ। कोई बाहर से दारू पी के आही, आही। अउ गांव में लड़ाई झगड़ा, खोर में, गली में, हाँ, मोहल्ला में कोई करिस, हाँ। तो 10,000 रुपया नकदी डांड़ दे लगही। हाँ। ठीक है, ठीक है, सही बात। हाँ जी। सही बात बोली। हाँ, हाँ। 90 रुपया पौवा। त? 10,000 दंड। अरे बिहान दिन ले भट्ठी बंद। बिल्कुल। अउ कोई लोटा। हाँ। उहीच ला मैं कहत हों पटेल। काला? हमर गांव में नवा नवा बहू बेटी आथे। भाई दुनिया म आथे। लोटा डब्बा धर के बिचारी मन खेत खार डहन अरे जाथे। कइसे करबे कोतवाल, जगह नहीं रहय त। जवान जवान छोकरा मन डिस्पोजल में पौवा ल जमाथे। अरे उकर ठउर ठिकाना कोई ठिकाना नहीं रहय रे, कोई कर चालू हो जाथे। बिचारी मन डर के मारे लहुट के घर आ जाथे। आ जाथे, आ जाथे। त मोर कहना ए हे, बहिरी कोती नहीं जाके। हाँ, हाँ, वाह, बढ़िया बात। अपन अपन घर में बनाओ छोटे छोटे किचन। हाँ? घर में खाओ अउ किचन में जाओ। अरे कोतवाल, काला किचन कथे, काला शौचालय कथे, तोला अभी तक के पता नहीं हे रे? नहीं, जानथों। हैं? जानथों। काला जानथस? सब जानथों। तुंहर घर हावे? हाँ। हाँ, तुंहर घर हावे ना? सेप्टिक हावे? हाँ। शौचालय हावे? हाँ। कहाँ हे? पेटी में। वाह। अरे कोतवाल, हाँ। वो हा बहिर जाय के ठउर हे कि नहीं हे, कथे सरपंच। ना, अइसे गड्ढा वाले। हाँ, हाँ, हाँ। मने चिचिखोली। हाँ, उही, उही। हावे, हावे। हावे। मैं तो नवा बना हों। हावे ना? हाँ, नवा बना हों। हाँ, हाँ, हाँ। बने करे, बने करे। फेर एको घांव फिरे नहीं हों। बात तेरी। अरे, अइसन गोठ ला चार चौखट में गोठियाय के नो हे कोतवाल। फेर का होइस पटेल? हाँ। ये देख, काली आज के बात हे। हाँ, हाँ। ये चंद्रवंशी का सट्ठी होथे। हाँ। त मोला कथे, कोतवाल, हाँ। एक कन रब ले घर डहन आबे। सही बात हे। नाचा लगाहन भकुरा के। हाँ, हाँ। ए डहन थोड़ा देख रेख करना पड़ही भाई। बिल्कुल सही बात हे। त मैं रेहेंव ते लकर धकर नहा डरेंव पटेल। बने करे। सांझ कुन 5 बजे नहा डरेंव। हाँ। अरे बिहने जुआर 5 बजे। हाँ, बिहने, हाँ, बिहने। बिहने 5 बजे। अउ नहाहूँ, अउ सरसों तेल अइसे हाथ में चुपरत हूँ। कहाँ, पेट में? हाथ में, हाथ में। हाँ, हाँ, हाँ। अउ रोगहा पेट हा। को, को। मैं कथों बस। काला खाय रहे रे? चना दार। कच्चा चना दार ला खा परे हंव एक मुठा। मैं कथों बस, उद्घाटन के समय हो गे। त मैं रेहेंव ते अतिक लंबा के अगरबत्ती धरे हंव। तीन ठन। अउ बखरी डहन गेंव। अच्छा, सेप्टिक में? हाँ, सेप्टिक में। हाँ, हाँ। अउ मस्त अइसे तीनों कोंटा म जलांव पटेल। ये दे अइसने बइठे हंव। हाँ। अउ हमर घर कोतवालिन पहुंच गे। ओह। कस रे? हाँ। कोतवालिन पहुंच गे। हाँ, हाँ। त उ सेप्टिक के दरवाजा लगा के नहीं लगा रहे रे? उहाँ दरवाजा नहीं हे। लुगरा के पर्दा ल बांध दे हंव, सट ले खींच दे हंव। बने करे, बने करे। कुछ न कुछ तो आधार हे। अउ हमर घर कोतवालिन का कथे? हाँ। हमर घर कोतवालिन मुंधेरहा के नहा हे दई। अउ तीन ठन अगरबत्ती ल धर के इही डहन गिस हे, अउ ई खोली म निंगिस हे। खोली का हे, खोली? हाँ, सेप्टिक ला। हाँ, हाँ, त हाँ। कोन जनी हमर घर कोतवालिन का समझिस कान। हाँ, हाँ। उही दिन ले पूजा रूम कथे। वाह। पूजा रूम वाले। हाँ, कोतवालिन ला पूजा रूम कथे। तान कोतवाल उहाँ भीतरी में बइठ के त शंख घलोक बजात होबे। बाज जाही टूट आय तेला हम का करबो। तो कोतवाल, हाँ। ये गांव के हित के लिए ये बात अच्छा बात नहीं है। अच्छा बात नहीं है ना। सही बात। ये सब चीज मन के प्रबंध होना चाहिए। बिल्कुल। बिल्कुल, बिल्कुल। आज के बाद हाँ। कोई लोटा डब्बा धर के हाँ। तरिया में, परिया में, नरवा में, नदिया में, खेत कोठार में कोई करे गिस, हाँ। ओला 5000 रुपया नकदी दंड होही। ठीक है। सही बात है। अउ कोई ओला पकड़ के हम सियान मन कर लाके बता दिस, हाँ। ओला 500 रुपया नकदी इनाम मिलही। इनाम? हाँ। देखइया ला। हाँ, हाँ। बतइया ला। बतइया ला। हाँ, बतइया ला मने हाँ। देखइया ला। हाँ। त इनाम ला कोन दिही? सरपंच दिही। मने ते देबे। हाँ, हाँ। ते गांव सरपंच। त जी। है नहीं? पंचायत के सरपंच हो। ते पाय चुटुर चुटुर मारत हे। ए, लाइसेंस मिले ओला रे 5 साल बर। त 500 रुपया ते तोर पैसा ल देबे? नहीं, नहीं, पंचायत के पैसा। त तोला कहाँ देबे जी? अरे पंचायत के ल दूहूँ ना रे। ते खुदे दूसरा के ल खाने वाला। अनबन मत गोठिया ते। अउ का बात हे? 10 रुपया मांगबे, दे नहीं सके तो 500 रुपया ल दिही। अरे चिल्हर नहीं रिहिस होही त नहीं रिहिस होही रे। हाँ, ऐसे बोल ना भाई। अतिक ला तोल पारना हे। अतिक ला पारना हे। हाँ। एक ठन अउ बात हे सरपंच। अउ का बात हे? पटेल, एक गांव बड़े बड़े सब सियान मन बैठे हे। अरे बैठे सियान मन हा। मैं आहों त अतिक जान के देखथों। वाह। काला रे? इहाँ के माई लोगन मन ला हमर आत्मा कलपथे। अरे त इहाँ के माई लोगन ला देख के तोर आत्मा काबर कलपथे रे? काबर नहीं कलपथे? ये सियान मन कर ताव मत देखा भाई। कई झन माई लोगन ला विधवा पेंशन देथो। भाई पात्र हे तेला मिलथे। हमर घर कोतवाली ला काबर नहीं देव? जब देखबे तब अंत तंत तोर। ते मर जा, ते मर जा ना रे। अरे ते मरे नहीं हस, ते मर जाबे, तोर बाई विधवा हो जाही, तोर बाई रांड़ी हो जाही, ओहू ल पैसा मिलही, काबर नहीं मिलही? मिलही। त? अउ कतिक मिलही? भाई के भी 350। बस। त? 350। त? अउ 350 रुपया बर मैं मरहूँ? मर जा। मैं नहीं मरों अइसन में। अरे मर जा रे, पछताबे, पैसा नहीं मिलही। मैं नहीं मरों। ए ले। अतिक ला पारना हे। अतिक ला पारना हे। त ए सरपंच। काय रे? त तुमन पारहू पारहू कथो। हाँ हो। त मैं बइठ के पारहूँ, खड़े खड़े? अरे गधा कोतवाल, ते बइठ के पारबे त कोन ह सुनही? कोई नहीं सुने। गोल गोल घूम के, गोल गोल, गोल गोल पारबे। मने गोल गोल? हाँ, गोल गोल पारना है। मने अइसे गोल गोल? अरे बेईमान, बस्ती भर गोल घूम के पारबे अइसे कहाथे। अच्छा, गली में घूम घूम के। हाँ। ए दे। ये गोल गोल हे का? हाँ। है नहीं? ते तो वहाँ अइसे गोल गोल वाले बतात हस। चल, अतिक ला पार। अतिक ला पारना है। जानो मानो हमला वहाँ नौकर लगा है। ए, का कहे, काकर नौकर अस रे? हम तुहर नौकर अन। काकर नौकर अस? हम तुहर नौकर अन। काकर नौकर अस? मैं कहीं कहात हूँ का? मैं तुहर नौकर हूँ कहात हूँ। अइसे बोल ना भाई। तो अइसे समझ ना भाई। T T T T रा टी टी हबो क्या? मोला अइसन पसंद नहीं आय भाई, अइसन आदमी मन। हाँ। इही पाय के त मोला तुहर मन में गुस्सा लगथे। अउ का जिबरात हस? ए डहर ले बन पारत पारत गेंव। सरपंचिन भौजी निकल गे। एक कन हमरो घर कर पार दे, कोतवाल कथे। उंकरो घर कर पारेंव। खड़ेच खड़े। ए डहर ले पारत पारत गेंव। मंडली निकल गे। एक कन हमरो घर कर पार दे, कोतवाल कथे। उंकरो घर कर पारेंव। खड़ेच खड़े। एक झन डोकरी का कहाथे, जेकर एको ठन दांत नी रहय ते हा। एक कन हमरो घर कर पार दे, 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 दे। तब मोर दिमाग खराब होइस, मैं जगह जगह नी पारंव। अउ तुमन ला परवाय के ते बीच गली में बना देव गोरसी। अउ का हे, रात दिन परई के मारे सुखड़ी पर गेन। यादे मन कहाथे बबा कोतवाल, यादे मन कहाथे बबा कोतवाल। त मइर नी जाय कोतवाल। हाँ, करे कोतवाली मरे भूख, खोर गली किंजरे का अब्बड़ सुख। हाँ, त देखो, आज के बाद कोई लेडीज होय चाहे लेडस, लोटा डब्बा धर के खेत खार तरिया पार में नहीं जाना है। हम आज गेन पच पच ले खूंद डरे रहेन। कोई लोटा डब्बा धर के जही, कोई बइठे बइठे पकड़ा गे, तेला 5000 रुपया दंड, जे पकड़ के सरपंच पटेल ल बताही तेला 500 रुपया इनाम दिही। अइसे पारथों मैं हा। हमर घर कोतवाली ल देखे हो? हैं? हमर घर, तोर मौसी ल वो? तोर मौसी ल वो? मोला मौसा कबे टूरी कहू, मोला मौसा कबे, ओला मौसी। भयानक डरथे हमर घर कोतवालिन हा। हाँ, कोई घर में पहुंच गे हों, कोई मोर मेसा ठाड़ हो गे, समझ जथे, ए दे रे कोतवाल चाहा बनाय ल कहाथे कहिके। अउ कोई भीतरी में निंग गे हों, आँखी नान नान हो गे, उहू ल जान डरथे, ए दे रे कोतवाल जठना जठाय ल कहाथे कहिके। हाँ, भयानक सेवा करथे दाई हो, हमर घर कोतवालिन हो। अभी जहूँ नहीं घर में, तहन एकदम तुरंत ठंडा ठंडा बासी ल दे डरही, अपन गरम गरम ला खा डरही। हाँ, भारी सेवा करथे। चन्ना हे घर डहन, इंतजार करत होही। चल। आई हमर घर कोतवाल हवस का वो? ओ दे। आई ले देख के बहिनी, पारत हों, पारत हों कहिथे, ना तो ओकर हाकम ठिकाना, ना तो ओकर बोकम ठिकाना। हाँ, ओला कुकुर असन खोजत हों या, कुकुर असन गौकिन। देख ले काकर रोगहा कुकुर हा, हमरेच मुहाटी मा खाकथे वो। ले, अउ मैं हा तुंहर मन का सेखी मारत हों। हमर घर कोतवालिन चाहा बनाथे, जठना जठाथे, अउ साला मेरे को कुकुर समझ के मार दिया। दे आ ले ले कोतवालिन, आज तिही रबे, तिही रबे। चाहम चाह हो जाए। हाँ, तहूँ असल बाप के बेटी अस, हमू असल बाप के बेटी अन। ए, असल बाप के बेटा अन। ते आ ले ले आ, तब तोर मजा ल बतात हों, तिही रबे, तिही रबे आज। ते आ ले ले। हमर घर कोतवाल हवस का? दोनों जवानी की मस्ती में जो तेरा कसूर है, मेरा कसूर। मैंने सिंगल। वाह रे मोर कुली पिक्चर के अमिताभ बच्चन। वाह रे मोर कुली पिक्चर के श्री लीली। श्री लीली का गुरगुरा, ते कहाँ गे रहे, कहाँ गे रहे हो? वाह, मैं पारे ल गे रहे हों। अई ते पारे ल गे रहे? त मैं पारे हों तेला ते नी देखे हस। वाह, नी सुने हस नी कहत हे, नी देखे हस कहा। हाँ, नी सुने हस। अई कहाँ का पारे हस? आही आ। वाह। आ कथों। अई कहाँ का पारे हस? वाह, हमर गांव में एक से एक नियम। अई का नियम हे? हाँ, हमारे गांव जयसिंह टोला में हाँ? आज से बहिर बट्टा बंद। त कब ते आधार के रखत हो यो? आ कहाँ गोठियाथस? लोटा डब्बा।